आज के व्लॉग की शुरुआत हुई इन आलूओं के साथ। राम राम जी सारया नै। मेरे घर तै ये आलू आए थे, क्योंकि पापा नै पूरा एक कट्टा ही ले लिया था और ये काफ़ी ज़्यादा हो गए थे, तो थोड़े से यहाँ भी पहुँचा दिए थे मम्मी नै। फिर मन्नै सवेरे सवेरे उठते ही सबसे पहले तो ये डाले, क्योंकि मखा इसमें बहुत ज़्यादा रेता है, फिर मखा झाड़ू पोछा हो जाएगा। और बच्चे मेरे सोण लग रहे थे, मैंने इसी मौके का फ़ायदा उठाया और जल्दी सी टोकरी में आलू ट्रांसफ़र कर दिए। और फिर या उठा कर नै बोरी और मन्नै बाहर रख दी। मेरे नू हो रहा था, मखा बच्चे उठण तै पहले सारा काम निबट जाए, क्योंकि फिर छोटी तो मन्नै कुछ भी काम नहीं करण देंदी। जमा नू रोवै भई हाथां में राखूं उसनै मैं। फिर मखा बेटी, इतने तू उठेगी, इतने तो मैं भी आज सारा काम करके मान लूँगी। देख लो कितने प्यार तै सोण लग रही दोनों बहन। फिर मैं भी फटाफट झाड़ू काढण लग रही थी और पोछा फिर कन्नै गेले गेले लगा दिया था। मन्नै इतना काम निपटाया ही था, झाड़ू पोछा करया ही था, कुछ खाणा पीणा भी नहीं बनाया था, इतने आण में ये उठ आई। पहला छोटी उठी, फिर बड़ी भी उठ आई। फिर मैं इन्हें बाहर ले आई थी, मखा चलो बाहर बैठ के दूध पियो बेटी। फिर मन्नै अपनी छोटी गुड़िया वाकर में बिठा दी थी। अर या देखो किस तरह मजे लेके खेल रही है इस लट्टू से के लिए। फिर मखा बेटे तम तो बैठ जाओ और मैं कुछ बना के ल्याऊँ। फिर मखा ला पकौड़े बना ल्याऊँ, साल भर का त्योहार है, आज फाग है। तो मन्नै अपने पकौड़े बनाने स्टार्ट कर दिए थे। फिर मेरे याद आया मिर्च नहीं गेर दी, फिर रिदम नहीं खावेगी। तो पहला मन्नै उसके लिए कुछ सादे पकौड़े बनाए नमक नमक के। फिर उसके बाद मन्नै अपने डालने स्टार्ट कर दिए थे मैं मिर्च वाले। और आप सब नै फाग की बहुत बहुत शुभकामनाएं। बहुत कम यो त्योहार सब नै नसीब होवै है, किसी किसी नै नसीब होवै है। भगवान यो त्योहार सबके जीवन में लेकर आवै। और फिर मन्नै पकौड़े तैयार करे, मैं ले आई थी अंदर। मेरी बेटी भी खाण लग रही थी और मैं भी खाऊँ थी और आप भी खा लो। सारा दिन मेरे हस्बैंड आज खेत में आए थे, खेत में उनका काम स्टार्ट हो रहा है। तो मैं आई थी रात नै 8 बजे के आसपास, तो हमारा फाग तो जब स्टार्ट होया था। थोड़ा सा हम खेल ले और फिर मेरे हस्बैंड थक रहे थे तो वह नहाण चले गए थे। तो थोड़ी देर में वो तो चले गए थे, फिर लग रहे थे हम माँ बेटी मस्ती करण। मेरी बेटी कितनी झूम रही है, इसनै कलर कितने पसंद है। सारा दिन ये दो बना लिए, आज दो बजोटे मार लिए इसनै खेलण के। फिर मखा बेटी थोड़ी देर और खेल ले, फिर नहा कर सोइए। फिर या नुहाए धुआए दी थी इसके पापा नै। मखा मैं इतना खाणा बनाए दूँ, मन्नै हाथ पाँव मुँह धो के खाणा बनाना स्टार्ट कर दिया था। मन्नै यो लगा दिया दाल में तड़का और साथ साथ में बनाण लग रही थी मैं रोटी। मेरा काम जब ये बणा है जब इसके पापा आ जाएं, क्योंकि मैं इन्हें रखा है, फिर मैं खाणा बनाऊँ हूँ।